राधे राधे संगवारी हो, आज हमन बनात हवन अदौरी बरी। देख सकथो, मोर बड़े बहिनी बनात हवय, अउ एक झन अउ हे, मोर मंझली दीदी, तेन ह बनात हे ओदी पापड़। अउ एक पर्रा बरी अउ बन के तैयार हवय। अउ मुरकू भी बना हवन संगवारी हो, दो प्रकार के। अउ ए हरे भाप वाला पापड़। त कोन कोन ला पसंद हे संगवारी हो, कमेंट करके बताहू। अउ अगर ज्यादा झन के कमेंट आही ना संगवारी हो, बनवाना हे कहिके, त हमन ऑर्डर लेके भी कोशिश करबो। अउ हमर इसने नए नए वीडियो ल देखे बर आप मन के मया दुलार बनाए रखू। देख सकत हो, हमन गांव वाले मन ह गर्मी के दिन म खाली पीली म सब बरी बनई अउ पापड़ बनई वाला काम करथन संगवारी हो। तहन खेत वेत जाबे त तो एको कन टाइमे नइ मिले। निंदई, लुवई, सकलई, सब फसल मन ला, देखो कइसे बनात हवय। गर्मी बर जुगाड़ कर लेथन कहना। त 12 महीना के जुगाड़ गर्मी बस म पूरा कर लेथन संगवारी हो हमन ह। अउ ए दे अदौरी बरी कोन कोन ला पसंद हे बताहू संगवारी हो। कमेंट म। अउ दार वार के सब जुगाड़ भी कर लेथन संगवारी हो हमन ह। अउ ए दे आज नल ह चलत भी नइ हे, त पानी के भी बहुत दिक्कत हवय। अउ ए दे हमर दाई ह का निमारत हस? चावल निमारत हंव। चाउर निमारा संगवारी हो, कुटवा हवय तेन वाला ल। अउ ए दे सब धान वान बर खातू भी ला डरे हवय। अउ हमर दादी मन ह ओ पार दार फुनत हवय। ए साइड हवय हमर मन के छोटे से फुलवारी संगवारी हो, तेन ह देख सकत हो, नवटप्पा के मारे पूरा बिचारा मन के पाना पतउआ मन ओरम गे हे। इहाँ मनखे कस के पूरा घाम म पसीना म एकमई हो जाथे, ते मन तो पेड़ पौधा हे संगवारी हो। ते मन म सुबह शाम मोर दीदी मन रोज पानी डालथे, तेखर सेती अतना हरा भरा हे बिचारा मन ह। त आज के वीडियो अतने तक संगवारी हो, अउ आप मन के मया दुलार इसने बनाए रखू।